हाँ बोल की बोले रही। अरे अरे की बोले छी गई जवानिया के मजा कोई दूसरे उठाई, हमरा छोड़ के कोई जवानी के मजा उठे तो पिछवाड़ा में बस कुछ का मार देवेगे। यही नहीं अभी और सुनिए। अच्छा हमरा छोड़ के मजा उठे तो ओकर नाम बताई ते। हमरा पीछे पड़ल बाड़े हमर जीजाजी के भाई। की कहली तो हमरा पीछे पड़ल छ हमर जीजाजी के भाई। ओकरा पता नहीं छ बिल्लू कते खतरनाक आदमी छ, ओकरा माल पकना डाका डाले छ, ओकरा बहुते मार मारबे से समझा ली अपना जीजाजी के। अच्छा तोरा और कोनो दिक्कत नहीं छ? और कोनो दिक्कत तो हमरा तू बता दी है। हमके दुल्हन बना लो। की कहली हमके दुल्हन बनाला? हाँ हाँ जरूर डार्लिंग तोरा दुल्हन बनेबो, लेकिन अखन दुल्हन बनेबो तो हमार बाबू मार के देते हमर चल से फायर। अच्छा हम दुल्हन नहीं बनेबो तो दोसर को तो ला के चल जेतो। अच्छा ठीक है हम आइब रहल छी तोरा दुल्हन बना लेबो। अच्छा एक बात बता दे, तोरा दुल्हन बना लेबो तो रात में कार्यक्रम कर देबी ने? की कहली जानू सॉरी सॉरी एकर मतलब हमरा रात में कुछो कार्यक्रम करे देबी, ब्याह करबो तो तब कहिया के करे देबी गे? अच्छा ब्याह कर लेबो जहिया 18 वर्ष तो तैया तू देबी हमरा कार्यक्रम करे ले। एहन ब्याह नहीं करबो तोरा माई के प्रणाम करे। तो गाइस अभी वीडियो में तो सबको कहियो तो हंसी आ लगे तो वीडियो को लाइक कर दियो। हमारे चैनल पर पहली बार आए तो चैनल का चप्पला दियो और बेल आइकन घंटी का पिछल का जो भी मरे के लिए। तो मिले दोसर वीडियो में के लिए अपना